भौनी माने तमे आज कोन जाने चिकन आइलो कोन किलो आज हेला राखी पूर्णिमा लो हां तमे मन कर तो भाई को राखी बने सारी छ हालो सतरे हां आले भौनी पाले भौनी कोन तू बन चिन नाइलो আমি বাঁধিছি सतरे हां आले सांग हालो हेले तू বাঁধি সারি যাইছিল सतरे सरी गलानी हां तमे मन कर हम अपा को देखि छ নাইলো नाइलो एमा तमे भी देखि ना না না से कुआडे गला किलो ए मां से कुआड़ जाजंती मोना सकाळ खोजी खोजी बिल्कुल पाउनी मां सतरे किलो हां आले भौनी माने हालो से चंडी आज आसी होला ता साथे के भी कथा बनी ମୁଁ ଠିକ କହି ଚଲେ ତାଙ୍କ ସାথେ କେହି ବି କଥା ହବନି आले हां ताले कटी रखिबा होला
टाइम केते हेलानो तते कोन देखा जाउनी कौन आईची आज पूरा राखी पूर्णिमा टिके सजबाज हेउ डेरी आई जाईची सतिर कौन हला हेलो सांगा हेलो ए हाँ कौन हला आम्ही ना तुम्हा सहित बिलकुल କଥା ହେବୁନି हो हो बाकी कथा पछे हबा अरे ए संगे माने हाँ सुनुछ ना कौन किलो तम माने कोन राखी बाई सारलानी हालो ए सत कहूच हाँ। ना मत मिछ कहूच नालो आम्ही ना राखी बांधी सारलु म सत कहूच हाँ एई देखु ना मु कोन भाबितिली मो सांगा माना गोटे मु आग राखी बांधबी बोली हेले मो भाई कोठी को जाईची जे एबे जाय घर को फेरिनी अले ए सांग हेलो मो भाई कोठी जाईची ठीक देखिला से कोठी अछि ठीक खोजनो पार्टी कथिलो ठीक अछि ले सांग अरे जे मां तम भाई आसुचंतिलो ए तमन सत कहूच मो भाई आसुची आमे तो आज से आसु मु जदी ता मजा नाच खाइची ताले मो ना भी भाग्यश्री नुह अले ए सांग माने मते चला तो पछे पटे लुचै के रखि दबो आ से जदी पचारिबो ताको जमर भी कहबनी हाँ ताले चला चल शीघ्र चला मते लुचै के रखि दबो अरे मो पा तो एठी कोठी देखा जाऊ नांती सी गली कुआडे आज तो से मो परे भारी लागी जेथिबे हां हां से तो आज मो परे भारी लागी जेथिबे हेले कुआडे गले मो पा जाय देखे मो पा कोठी ए भाई तमे कोन एते अप्पा को डाकी मोर छजी अरे भणी बबली हां तम माने सब एठी ए भाई आज राखी पूर्णिमा आमे चारि भणी भाई मर राखी भाई आसीथिलो अच्छा हां हेले मो पा को देखिছো किलो नाई नाई देखी न हां हे भगवान मो पा गले कुआडे ए भाई हां तमे भी देखी ना ना भणी मु तो मो पा को एबे आसी खोजुची आमे भी तो खोजुछु कुआडे गले बोली की सते तम देखी न नाई भाई अले भणी हाँ तू देखिছিলো मो पा को ना ना मोना बिल्कुल देखिनी म अले सत को ना सदा कहि दउची भाई तमको भी ठट्टा करे की ए बबली भौणी हां सत कहि देलो देख चॉकलेट किनी देबी ए भाई मु सदा कहि दउची हला तमरा नाम ए ताहली त माने हसुच कोन पाई ए भाई आज पला हसर दिन से भी कर हसी दउछु अच्छा हां अले कोन हैला तम मुह हसरु तो से किछि जणा पडुनी ए भाई हां कोन मोर लेखा जाई छी की ए भौणी हां तम मुह हसरु जणा पडुची तुम चारि भौणी हे मो पाको एठी कोठी छुपे रखिछ ए भाई हां ता तुम निजे खोज के देखु ना अच्छा हां ताले ठीक अछि मते रास्ता दियो मो पाको मो निजे खोजे ताले खुजिनियो हैला ठीक अछि लो जदि न पाइचा तुमको मु देखिबी हैला ठीक अछि अले पा कौन पे भी लुचि छ ए भाई
हाँ ମୋ पा ହାତ ଛାଡ କାହିଁକି ଛାଡ କହିଲି ନା ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି ଛାଡେ ଏ ତୁ କୋଉଠିକୁ ଯାଇଥିଲୁ ଏ ଅପା ମୁଁ ଟିକେ ସେ ବଣାଗଡ଼କୁ ଶିକାର ପାଇଁ ଯାଇଥିଲି ଫେରିବାର ସମୟ ହେଇଗଲା ଅପା ଠିକ ଅଛି ତୁ ଯୋଉଠିକୁ ଯାଇଥିଲୁ ସେଇଠିକୁ ଚାଲି ଯା ଏ ଅପା କ'ଣ ପାଇଁ ସେମିତି କହୁଛ କାହିଁକି ସେମିତି କହିବିନି ଆରେ ଆଜି କହୁଥିଲ ତୁ କ'ଣ ଜାଣିନି ହଁ ଅପା ଆଜି ହେଉଛି ସେ ପବିତ୍ର ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଓ ତାହେଲେ ତୁ ଜାଣିବୁ ଯେ କି ଏମିତି ଡେରି କରିଦେଇଛୁ ନା ଏ ଅପା ମୋର ଭୁଲି ଯାଇଛି ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଜମାର ବି ନୁହଁ ଏ ଭାଇ ମୁଁ କ'ଣ ଭାବିଥିଲି ଜାଣିଛୁ ମୁଁ ନା ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କଠୁ ମୋ ଆଗ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବି ବୋଲି ଭାବିଥିଲି ହେଲେ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ସମସ୍ତେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ସାରିଲେଣି ଆଉ ତୁ ଏବେ ଘରକୁ ଆସୁଛୁ ଯା ଏଇଠୁ ମୁଁ ତୋ ସହିତ ଜମାର ବି କଥା ହେବିନି ଏ ଅପା ସେମିତି କହୁନା ଲୋ ମୋ ଉପରେ ତୋର ଛୋଟ ଭାଇ ତମେ କ'ଣ ବଡ଼ ହେଇକି ମୋତେ କ୍ଷମା କରିପାରିବନି ସତ କହିଦେଉଛି ମୁଁ ତତେ ଆଜି ଜମାରୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବିନି ଏ ଅପା। ଆଉ କୋଉ ଭାଇକୁ ଯାଇକି ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବି ହେଲେ ତତେ ଆଜି ଜମାରୁ ବାନ୍ଧିବିନି ତୁ ଏଇଠୁ ଚାଲି ଯା ଅପା ଯା ସେମିତି କହନା ଅପା ଆଲୋ ଏ ଅପା हो तु ही मो सुना भौणी गेला भौणी कहीं मन करिछु ना हेलो अप्पा सतर कौन मो सहित कथा हेबनी हो तु ही मो सुना भौणी गेला भौणी कहीं मन करिछु ना मो तोर सुना भाईना मो तोर सुना भाईना ए अप्पा तू ही मो सुना भौणी गेला भौणी कहीं मन करिछु ना तू ही मो सुना भौणी गेला भौणी कहीं मन करिछु ना मो तोर सुना भाईना मो तोर सुना भाईना मो तोर सुना भाईना मो तोर सुना भाईना भागिथिले मु गढ़ई देवी चिंता करना के दुख देला के गाली कला लुह झरना अभिमान आउ करना मो तोर सुना भाईना अभिमान आउ करना मो तोर सुना भाईना आलो अप्पा सतरे मते क्षमा करबनी अप्पा तू ही मोर एका बोली भौणी मिति तोर दुख देखी मु बंचीबी केमिति तोर दुख देखी मु बंचीबी केमिति कथा देली बचिथिबा जाए तो लुह पोछि देवी जीवन साथी राखी तोर रही जीवन साथी तुई तो मोर सात सपन पिला दिन साथी तो हाथ धरी बड़ी मुई बचिबी केमिति अभिमान आउ करना मो तोर सुना भाईना अभिमान आउ करना मो तोर सुना भाईना
ଏ ଅପା ଅପା ସତରେ କଣ ମତେ କ୍ଷମା କରି ମାନିକି ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବନି ଅପା ଆଲୋ ଏ ଅପା अरे माँ भाग्यश्री सुरेंद्र ବାପା ତମେ ବାପା? मो आशीर्वाद तो सदा सर्वदा तुम मान मुंड उपर हेले माँ ହଁ ବାପା आज भली दिन रे भाई भौणी कौन पाई झगड़ा करुछ ସେଇଟା ମତେ କାହିଁକି ପଚାରୁଛ ତାକୁ ପଚାରୁନ सुरेंद्र ହଁ ବାପା अरे धन आज भली दिन रे तो अपा सहित कौन पाई झगड़ा करुछु ଅପା ମୋ ଉପରେ ଭାରି ରାଗିଛନ୍ତି ବାପା ମୁଁ ଟିକେ ସେ ବଣ ଆଡ଼କୁ ଶିକାର ପାଇଁ ଯାଇଥିଲି ବୋଲି ଆଜି ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ନା ତୁ ଟିକେ ଡେରି ହେଇଗଲା ଆସିବାରେ ବୋଲି ଅପା ମୋ ଉପରେ ରାଗ ସାମାନ କରି ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବାରେ ମନା କରୁଛନ୍ତି ବାପା କାହିଁକି ରାଗିବିନି ବାପା ମୁଁ କଣ ଭାବିଥିଲି ଜାଣିଛ कौन भाविथिलु ମୋ माँ ସାଙ୍ଗମାନଙ୍କଠୁ ମୁଁ ଆଜି ମୋ ଭାଇକୁ ଆଗ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବି ବୋଲି ଭାବିଥିଲି ହେଲେ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ସମସ୍ତେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ସାରିଲେଣି ଆଉ ସେ ଏତେ ସମୟ କରିଦେଇଛି ଯେ ଏବେ ଘରକୁ ଫେରି ଆସୁଛି बुझीगली माँ बुझीगली तामाने तू तो सांग मान सहित जिद्दी कर जे तुम मान आगठू मो भाई रे मु प्रथमे राखी बांधि बोली किंतु ता पूर्वरु तो सांग माने तांको भाई हाथ रे राखी बांधि देले बोली आज तो भाई ऊपर एते राग रुषा अभिमान करुछु କାହିଁକି ରାଗିବିନି ମୁଁ ଆଜି ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବିନି ତାକୁ କହିଦିଅ ଏଇଠୁ ପଳେଇବ नाई रे माँ तू सेमिति कहना रे माँ आज होछि भाई भौणी रो प्रेम मिलन दिन सुरेंद्र ହଁ ବାପା आज तो ओपा तो ऊपर भारी रागी जाइछि ବାପା हाँ रे धन ଅପା ମୋ ଉପରେ ସିନା ରାଗିଛନ୍ତି ସେ ତମ କଥା ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିବେ ତମେ ଟିକେ ଅପାକୁ ବୁଝେଇ ଦିଅ ନା ମୋ ହାତରେ ସେଇ ଶୀଘ୍ର ରାକ୍ଷୀଟା ବାନ୍ଧିଦେବ ताहेले मु बुझे देबी ହଁ ବାପା ठीक अच्छे रे धन तू जमारू भी चिंता करना मु तो ओपा को बुझे देउछि ଠିକ ଅଛି ବାପା ଅପାକୁ ବୁଝେଇ ଦିଅ ମୁଁ ଟିକେ अरे माँ भाग्यश्री ए माँ तू तो जानी रे माँ तुम्हें भाई भौणी जेते बेले माँ छेउंडे होई गलो केते लालन पालन करी मु निज हाथ रे तुम मान को बड़ मनीष करी तुम मान को ए राग रुषा अभिमान देखले मो हृदयटा तरली जाए भाग्यश्री ए माँ तुम्हें माने जेते बेले छोट थिल जो जिनिस देखिले से जिनिस को पसंद कर जदि मु न आनी दिए ताहले तुम्हें भाई भौणी केते राग रुषा अभिमान करी मते जलांजलि दे दियो अरे माँ तुम्हें भाई भौणी दुई जन होछ मो दुई हाथ तुम्हें भाई भौणी दुई जन होछ मो दुई आखि तुम्हें माने होछ मो जीवन तुम्हें माने होछ मो प्राण भाग्यश्री माली जा धन मो सुना बदन छाड़ अभिमान बोल मोर मान अरे मोरंकर तन तुम्हें मोर हीरा मो नयन तारा तुम्हें दुहे मो जीवन धन रे तुम्हें दुहे मो जीवन मानी जाओ धन मो सुना बदन छाड़ अभिमान बोल मोर मान अरे मोरंकर तन तुम्हें मोर हीरा मो नयन तारा तुम्हें दुहे मो जीवन धन रे तुम्हें दुहे मो जीवन माली जा धन माली जा मोर कुड़ी धन गलार तन अरे माँ माली जा माँ
কন্ধার তুম বিনা শূন্য জীবন মোর আরে মোর সোনা ধন তুমি মোর হীরা নয়ন তারা তুমি দুহে মো বেনি নয়ন ধন রে তুমি দুহে মো জীবন। এ ভাই আজি পাই ততে ক্ষমা করে দেউছি আউ যদি এমিতি ভুল করিবু তাহলে সত কই দেউছি আগকু মু আউ জমারবু ততে রাখি বাঁধিবিনি। ঠিক আছে অপা। হে প্রভু জগতর নাথ জগন্নাথ তুমକୁ ମୋର କୋଟିଏ କୋଟି ପ୍ରଣାମ ପ୍ରଭୁ। ସଦା ସର୍ବଦା ଜୀବନ ଥିବା ଯାଏ ଏଇ ଭାଇ ଭଉଣୀର ଏମିତି ସମ୍ପର୍କ ହିଁ ରହିଥାଉ। ମୋ ପୁଅ ଝିଅକୁ କୁଶଳରେ ରଖିଥାଅ ପ୍ରଭୁ, କୁଶଳରେ ରଖିଥାଅ। ଆରେ ମା ହଁ ବାପା ସମୟଟା ଗଢ଼ି ଯାଉଛି ରେ ମା। ତୋ ଭାଇ ତୋ ହାତରେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ହେବା ପାଇଁ ଭାରି ବ୍ୟାକୁଳ ହେଉଛୁ। ଏ ଭାଇ ହଁ ଅପା। ଏଇଠିକୁ ଆସିଲୁ ଚାଲ ଏଥର ମୁଁ ତତେ ଖୁସି ଖୁସିରେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ଦେବି। ঠিক আছে অপা। ଚାଲ ଆରେ ଏ ସାଙ୍ଗମାନେ হ্যালো ତମାନେ ସମସ୍ତେ ତ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ସାରିଲଣି। ମୁଁ ତ ଏବେ ଯାଇ ମୋ ଭାଇକୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିନି। ତମାନେ ଯାଅ ମତେ ସେଇ ନଈକୂଳରେ ଅପେକ୍ଷା କରି ରହିବ। ହାय ରଖିଲା। ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ପାଖକୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ସାରିକି ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବି। ତାହେଲେ ଯାଅଲୋ ସାଙ୍ଗ। ଏ ଭଲରେ ଯିବ। ମୁଁ ତୋ ପାଇଁ କେତେ ସୁନ୍ଦର ରାକ୍ଷୀଟି ଆଣିଛି। ଏଥର ମୁଁ ତତେ ଖୁସି ଖୁସିରେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ଦେବି। ବାପା ତମେ ଦେଖୁଥା ମୋ ଭାଇକୁ ମୁଁ ଖୁସିରେ ଖୁସିରେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧୁଛି। भाई तते मोर रहिला रण कहिबुनी कथा पदी ताण हे भाई तते मोर रहिला रण कहिबुनी कथा पदी ताण तो आखिरे केबे देबिनी मुनुह तो आखिरे केबे देबिनी मुनुह हसेई बितते सारा जीवन राखी बांधिली मो राखिब मन राखी बांधिलु तो रखिबी मान
हजि जाइथिले खोजी आनिबी भांगी जाइथिले गढ़ेई देबी हाथ धरी तार चलिबा शिखिची बाट भूली गले बतेई देबी निद न आसिले गप कहिबी अबुझ मुहेले बुझेई देबी रागी रुसी गले मनेई मुनेबी अपटक गले टाणी आनिबी तो देहरे केबे बाजिबनी कंटा तो देहरे केबे बाजिबनी कंटा जगिथिबी तोते सारा जीवन राखी बांधिले मो राखिब मन राखी बांधिलु तो रखिबी मान भाई तते मोर रहिला रण कहिबुनि कथा पदी ताण ଆମକୁ ରାଜ୍ୟରୁ ତଳି ଦେଇ ବହୁ ଧୁମଧାମ ରେ ରାକ୍ଷୀ ବୁଲେଇ ଛବଟା ବୋଲୁଛୁ। ରଞ୍ଜିତ ଲାଲା ଆଉ ଫୁଲ ତୁମେ ଦୁଇ ଜଣ ଆଜି ଭଳି ପବିତ୍ର ଦିନରେ ମୋ ଏ ରାଜ ଦରବାରରେ ତୁମେ ଦୁଇ ଜଣ ପ୍ରବେଶ କରିଛ କାହିଁକି? ଶୁଣ ବେ ଆଜି ଭଳି ପବିତ୍ର ଦିନରେ ତୋ ପରିବାରଟାକୁ ମୁଁ ଅପବିତ୍ର କରିଦେବି। ରଞ୍ଜିତ ଲାଲା ତୁ ଯଦି ମୋ ପରିବାର ଉପରେ ଆଖି ଦୃଷ୍ଟି ପକାଉନା ତାହେଲେ ତୋର ସେଇ ଆଖି ଦୁଇଟିକୁ ଟାଣି ଆଣି ଫିଙ୍ଗି ଦେବେ ରେ ମୂର୍ଖ। କଣ କହିଲୁ? ମୋ ଆଖି ଦୁଇଟା ଫିଙ୍ଗି ଦେବ? ଶୁଣ ବେ ମୋ ରଞ୍ଜିତ ଲାଲା ଗୋପରୁ ମଥୁରା ଯାଇ ବରି ଲୀଳା ମତେ ଯେ ବିରୋଧ କଲେ ମୁଁ ତାର କରିଦିଏ ଠିଆ ପାଲା ଟିଙ୍ଗର ଥଇ ତାତା ଧିଲ ଧଇ ରଞ୍ଜିତ ଲାଲା ତୁ ମୋ ପୋଷା କୁକୁର ହୋଇ ମୋ ସମ୍ମୁଖରେ ବାହାଦୁରୀ ବାହାସ୍ପଟି ମାରୁଛୁ। ଚାଲିଯା ମୂର୍ଖ, ଏଠାରୁ ତୁ ଚାଲିଯା। এ বিকলাঙ্গ রাজা মহারাজা তোর পোষিয়া কুকুর বসিয়াকে চাপাকাতে আসিছে আজ তো রক্ত পিবিরে বেঠা তোর পরিবারকে নাশ করবি। ফুল ফুল সে ফুল নেই না তোতে কই যাଉଛି মন্দার ফুল দেবী দেবতার লাগাবা ତୁ ଯଦି ମୋ ପରିବାର ଉପରେ পেপুরে ଆଖି বেঠা ଦୃଷ୍ଟି ପକାଉନା ତାହେଲେ ମୁଁ ତୋର ଏମିତି ଅବସ୍ଥା କରିବି ଯେ ତୁ ଜୀବନରେ କେବେ ମଧ୍ୟ ଭାବିନଥିବୁ। ରଞ୍ଜିତ ଲାଲା ଶୁଣ ବେ ତୋତେ ଭଲରେ ଭଲରେ କହିଦେଉଛି ଏ ରାଜ ଦରବାର ଛାଡ଼ି ଚାଲିଯା। ଆଜି ହେଉଛି ମୋ ଝିଅ ଆଉ ମୋ ପୁଅର ହସ ଖୁସିର ଦିନ। ଏଇ ହସ ଖୁସିର ଦିନରେ ମୁଁ ତୋତେ ଭଲ ଭାବରେ ବୁଝେଇ ଦେଉଛି। ଚାଲିଯା ମୋ ରାଜ ଦରବାର ଛାଡ଼ି। ଶୁଣ ବେ ସେଇଦିନ ତ ଘର ପୋଷା କୁକୁର ଥିଲି ବୋଲି ଲାଙ୍ଗ ଚାକି ଚାଲିଗଲି, ହେଲେ ଆଜି ମୁଁ ସାଜି ଯାଇଛି ଗୋଟାଇ ସଇତା। ତୋତେ ଶେଷ ଥର ପାଇଁ କହିଦେଉଛି ତୋର ଯଦି ଜୀବନ ପ୍ରତି ଲୋଭ ଅଛି ତାହେଲେ ଏଠୁ ଚାଲିଯା, ନଚେତ୍ ତୋ ଗଣ୍ଡି ମୁଣ୍ଡ ଅଲଗା କରି ତୁମ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ଜମାଳୟ ପଠାଇବି। বাপরে মহারাজা জমালয় পঠাবা রাজা সেদিনে কেনতানো মান মারি দিছ যে হাওয়া ছাড়িছে তোমার হাওয়া ছাড়বারে মহারাজা ଏ ପାପୀ ମାନେ
সেই দিন তুমি মানে সেই চক্রধর স্ত্রী को করিছিল বলৎকার মো নিজের আখিরে দেখি তুম মানক কোন ক্ষমা করে দেবি আরে তুমি সেমিতি কুকর্ম করিছিল সেমিতি সে দণ্ড পাইল চলি যাও এই ক্ষণ মো রাজ দরবার ছাড়ি চলি যাও আরে রঞ্জিত লালা কি বিকলাঙ্গ রাজাকে করিতে ঠেলারি পেলা আরে হে ভাই জসিনীকে ধরি করি পলা হে বাবা দেখো এই তো ମୋ ଭଣଜା କ'ଣ କରୁଛି তবে যদি দম ଅଛି তাহলে উঠা অস্ত্র যুদ্ধ ପାଇଁ ହେଇଯା ପ୍ରସ୍ତୁତ কোন কহিল মূর্খ তু মতে যুদ্ধ পাই আহ্বান দেউছু হবে রে মূর্খ ভীরু নুহে মু কা পুরুষ নুহে মু তু মতে যুদ্ধর আহ্বান দেইনু বরং তো তো মৃত্যুকে নিমন্ত্রণ করেছু নিমন্ত্রণ ঠিক আছে মূর্খ মু যুদ্ধ পাই প্রস্তুত আছি তাহলে উঠা অস্ত্র বাবা ମୁଁ ଥରେ ତମେ ଯୁଦ୍ଧ କରିବା କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ବାପା নাই রে ধন তোতে জানি শুনি সে পাপী সহিত যুদ্ধ করিবা পাই মু অনুমতি দেই পারিবিনি ହେଲେ ବାପା ମୁଁ ତ ଏବେ ଛୋଟ ଛୁଆ ନୁହଁ ବଡ଼ ହେଇଯାଇଛି ହଁ ମୁଁ ଜାଣିଛି ରେ ବାପା ହେଲେ ତୁ ଟିକେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ସେ ପାପୀ ସହିତ ଲଢ଼େଇ କରିବା ପ୍ରଥମ କର୍ତ୍ତବ୍ୟ ହେଉଛି ମୋର କାହିଁକି ମୁଁ ହେଉଛି ଏ କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜା ଆଉ ନିଶ୍ଚୟ ମୁଁ ତାକୁ ଯୁଦ୍ଧରେ ପରାସ୍ତ କରି ଏଠାରୁ ବିଦାୟ କରିଛି ଆରେ ମା ଭାଗ୍ୟଶ୍ରୀ ତୁମେ ଭାଇ ଭଉଣୀ ଜମାରୁ ବି ଚିନ୍ତା କରନି ସେ ଦୁଇ ଜଣ ପାପୀକୁ ମୁଁ ଉଚିତ ଜବାବ ଦେଇ ଏଠାରୁ ବିଦାୟ କରୁଛି ତୁମେ ସେଠାରେ ରହିଥାଅ ରେ ମା ଭାଇ ଭଉଣୀ ଦୁଇ ଜଣ ସେଠାରେ ରହିଥାଅ କହିଲି ପରା ଉଠା ଅସ୍ତ୍ର ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ହେଇଯା ପ୍ରସ୍ତୁତ তো কোন না দিশুছিল ତତେ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ଏମିତି କଥା କହିବାକୁ শালি জানিছ তো বাপা কোন করেছি তো বাপা ও বাপা মাকে হত্যা করেছে তো বাপা মতে রাজ্যরু তড়ি ଦେଇছে ତୁ ମିଛ କହୁଛୁ ନାଇଁ। ଆଜି ମୋ ବାପା ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇ ଦେଇ ବହୁତ ବଡ ଭୁଲ କରିଦେଇଛୁ ମୁଁ ତତେ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି আরে তোমার কোনটা করিব হো হো কোনটা করিব আরে কোন করিব
अबे साली वो देहरे हाथ दे गलो निजे वो छाती रे लिया लगे गलो अबे मरी दादा डॉक्टर होते कोण सांगू तू भोडी पसे काय पुरचू बे ए तो भोरीटा बहुत सुंदर दिसुछे तो जमाल छाड़ी भी नहीं এই শালা কালো চিপি দিলে যুদ্ধ মারিব উপরে রঞ্জিত সামন্ত বে খবর দেউଛୁ বে মোটা ঘন্টা করবি বে এ পিলালি টিচারে এ বুড়ি তুই গুলছার খা রই পেলারে ধন এন্তা মাইচা চাপড় মারি দেবি তোর মা ক্ষীর ছাড়ে বাস্তি করবে বে শালা বে চোর টাকা ମୋ ମାମୁଁ ଉପରେ ହାତ ଦେଉଛୁ हां बे हां ଯଦି ଦମ ଅଛି ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିକି ଦେଖ তা ঠিক আছে তো ভারি যদি শক্তি আছে তাহলে মোর সাথে যুদ্ধ করে দেখ এ রঞ্জিত লালা ই পিলাকে ঠেকান ফিংলা পরা ফিং যেতে না পা এ মাম্বা আরে সুন্দরী টাকা ধরি করে পলারে মতো না এ শালা তাহলে হয়ে যাও বাহু যুদ্ধ আছে বে देखो हो देखो दुनिया वाला की भाबिथिली की घटी गला देखो हो देखो दुनिया वाला की भाबिथिली की घटी गला रामायण की महाभारत एमिति कथा घटी नथिला जुगर दोष ना मनीषर दोष ऊपर बाला भी खोजे रहस्य जुगर दोष ना मनीषर दोष ऊपर बाला भी खोजे रहस्य समय भी आज यही कथा करे प्रचार भाग्यर लिखन के करिबान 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 भाग्यर लिखन
କରିବନ